संगवारी हो, बाजार आज के बहुत खाली हे, का बतावंव तुमन ला। देख सकत हो, ये का 20 रुपया के ले हंव, बाकी पैसा दे। कैसे बिलाटी, का कहना चाहत हो? कुछ नहीं है, साग भाजी लेना है। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, असकट लगत हे अउ ऊपर से आज ना का कहिथे बालसमुंद के बाजार हे। त संगवारी हो, बालसमुंद ल घूम के आहूँ, त बने रहा। नहीं आई, आई, आई एक्सप्रेस। खराब हो गे गाड़ी थोड़ा सा ना, त चालू होल नहीं करे। संगवारी हो, बाजार आज के बहुत खाली हे, का बतावंव तुमन ला। देख सकत हो, आदमी से नहीं दिखत आज ज्यादा। आज के मार्केट बहुत कम हे ना। हाँ, ये देता है, ये काबे ता है। काबे ता है। हरियर हे गा, ये दे। हाँ। कैसे मार्केट आहे? काय बर आहे? 5 रुपया किलो। कहाँ लावत हे? बेमेतरा। बेमेतरा से सीधा इती? ठीक, ठीक, ठीक। ले, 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 ले। कैसे बिलाटी? का कहना चाहत हो? कुछ नहीं है, साग भाजी लेना है। ले रे। हैं? कैसे साग सब्जी के रेट मन? 20 रुपये किलो। सबके? हाँ। ठीक, ठीक, अच्छा बात हे। त मोर बर एक आध किलो टमाटर वमाटर ले दे। चल। ना का? मस्त मस्त वीडियो बनाते हैं यार। काय? ये मोबाइल ले लें पहले। ऐ? ये मोबाइल ले लें। दिखा रे। नवा? हाँ, आईडी बनाबे कर घर में। संगवारी हो, देख सकत हो, टूरा नवा वीडियो बना है, मतलब मोबाइल ले हो कहा थे। 10,000 पड़िस। या अमरूद फेर भेंट डरे मैं। हाँ। कैसे अमरूद? अभी चीज भेंटे रहे अमरूद में। हाँ? आलू सालू कैसे नहीं मिलत जी? ये आलू नहीं है, ते लाल लाल आलू। थे। वो करिया आलू लेना है ना? करिया आलू आ जाथे, हाँ। आथे तो का? कहाँ करिया आलू आ जाथे? वही जो दूती बर हे, झिल्ली बर हे। तो पालक भाजी हे जी। कैसन बड़े पत्ता हे कर? चल। तो अरे भर ले। पत्ता बड़े हे, ज्यादा हे। बड़े एक एक मत का भाई, स्वाद ला देखबे तो बाजार के उल्लेख। ये ले, ये ले, ये ले। नहीं, ठीक, सही बात हे। इही मेर बैठता मैं। हाँ, ले, नहीं मेर बैठ जाता हूँ, मैं तो इही मेर 10 वाला सस्ता के ले ले। हैं? सस्ता वाला के ले ली बिलाटी। नहीं ले, दोस्त में। ले। ये मेथी भाजी उजी बनती तो चल भाई गई थे। फोरन वाला चीज ला काट के कर रख दो। दे, हूँ दे, ये हो गए। भाजी नहीं मिठाई चुरा चुरा मापा। क्या सोच है रे तेरी? वापस चुरे चुराए वापस। हाँ। तो अपन वो खाई गा 10 दिए मन ला। हाँ। हाँ। कैसे कहा था जी? 10 रुपया। किलो? हाँ। पीछे मैं तो आ गया जी। 1 किलो महूँ रखूँ। धर तो बिलाटी। ए बिलाटी, धर तो। ये हे दे जी। टोकरी उकरी दे। दे, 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 हिल दे, कोई बात नहीं। 35 लगा दूँ। 10 रुपये किलो ना, ज्यादा हो जाए तो फिर गलत हो जाए। कै रुपये किलो के है? 10 के है। 10 के है ना? 10 रुपये किलो है। बिलाटी ले ले रे। ऐसे भी 1 किलो ले, मैं 20 रुपये किलो में। हाँ। तो ठीक है। रोहित कहा तो गोभी, गांठ गोभी फिर रोहित फिर दूंगा मैं, जाबो। नहीं लेवा भाई अब। फिर रोबे जी। ये कार ली, ये कार नो है ता। दे देना 1 किलो यार, 30 में यार। 30 में नहीं आता। 10 रुपये किलो में का है? मैं रोज के काम है, एक दिन किलो। 10 रुपये किलो। किलो 10 रुपये। मैं 35 तू ही बस कहा था, कोई नहीं दिया अभी तक। थोड़े। नवल बोल, 10 रुपये किलो। माने है। फोटो खींचे हम, केस करहूँ तोर नाम। अकेला कार बैठे हस का? काय लगा तोर? काय लगा तोर? काय लगा तोर जी? त कार बैठे हस ओकर तीर? बाजार लगे तब मत बैठे कर ओकर तीर में। ओकर तीर में बैठे अरे बिलाटी। कौन गांव के? कैसे? ले खा। अरे यार बिलाटी, हेलो चेक के दे। हाथ मिला ले दोस्त। चल बिलाटी जाबो। कैसे लगा है जी? एक ब्लॉगर। किलो में तो घलोक बेचाथे जी। किलो में बेचाथे रे। हाँ, 10 के पाँच ठन। समोसा नहीं दोस्त, हैं? तो ब्रेड है कैसे नान नान है? हाँ यार, बहुत बनथे। इधर छोटे छोटे कर दे, तो इससे लगथे। वो मेरे बनाथे। का? वीडियो बनाओ, ले, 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 ले। कैसे का देखा? 30। का देखा? जलेबी के का? ठीक है, मांगा तो ठीक है। का लेबे जलेबी? हाँ। केमा के लेबे, केमा के? जलेबी है, कड़ा है। हाँ, जलेबी है, बने। खाते जलेबी ला। वो देख खाते। जन मोर जन मैं खा देखो, वीडियो में बनावा था। देखा मोला। ये गा, 20 रुपया के ले हंव, बाकी पैसा दे। 10 के डाल दे। 20 रुपया के ले हंव, बाकी पैसा दे। ये ले, 20, बाकी 1 रुपया के देबे का? दे रे। 1 रुपया के देमा के? 1 रुपया। क्या सोच है रे तेरी? तो दी। अरे यार, बिलाटी। हाँ। तो संगवारी हो, मैं तो आ गए हूँ अपन दुकान, देख सकते हो, दुकान में बैठे हूँ अभी ये दे। और आज के बाजार है ना, उतना खास नहीं रहिस, पूरा खाली रहिस। तो आज के व्लॉग यहीं एंड करथन, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।